छत्तीसगढ़ के समृद्ध सांस्कृतिक विरासत के प्रतीक माघी पुन्नी मेला आज ले करीब आधा दर्जन शहर म होइस शुरू। प्रसिद्ध तीर्थ राजिम, शिवरीनारायण, रतनपुर अउ बेलपान के अलावा कई जगह बिहनिया ले मंदिर म उमड़िस भक्त मन के भीड़। मशहूर संगीतकार अउ गायक बप्पी लहरी के निधन म सीएम भूपेश बघेल जताइस शोक। सीएम कहिस, बप्पी लहरी के जाना संगीत के दुनिया के हे बड़का क्षति। ओखर आत्मा के शांति बर ईश्वर ले करिस प्रार्थना। कोरोना संक्रमण के तीसरा लहर धीमा पड़े के बाद हाईकोर्ट रजिस्ट्रार जनरल संजय कुमार जायसवाल अधिसूचना जारी कर हाईकोर्ट समेत प्रदेश भर के अधीनस्थ न्यायालय म जारी बंदिश मन ल समाप्त करत हुए ओपन कोर्ट म सुनवाई के दिहिस निर्देश। राजिम पुन्नी मेला जावत भिलाई के श्रद्धालु रायपुर अभनपुर म केंद्री कना हादसा के होइस शिकार। तेज रफ्तार वाहन के डिवाइडर से टकराए ले पांच महिला के होइस मौत। उहें, ड्राइवर समेत पांच गंभीर रूप से हे घायल। अभनपुर दुर्घटना म पांच महिला के मृत्यु म मुख्यमंत्री भूपेश बघेल जताइस गहरा दुख। घायल मन के बेहतर इलाज के सुविधा उपलब्ध कराए अउ मृतक के परिजन ल हर संभव सहायता उपलब्ध कराए के अधिकारी मन ल दिहिस निर्देश। धमतरी म हाथी मन फेर मचाइस उत्पात। अरसी कन्हार अउ बोईर गांव म मकान मन ल पहुंचाइस नुकसान। लोगन रात भर जाग के देवत हे पहरा। वन विभाग ग्रामीण मन ल सतर्क रहे के दिए हे सलाह। गांव म दहशत के हे माहौल। बीजापुर के बेदरे थाना क्षेत्र म अपहरण करे इंजीनियर अउ ओखर सहयोगी ल नक्सली मन 5 दिन बाद करिन रिहा। इंजीनियर के बेटी पीएम मोदी से रिहाई के करे रहिस अपील। जशपुर के दुलदुला म बीते रात खड़े हाईवा ले टकराइन बाइक म सवार तीन युवक। घटनास्थल म ही दू युवक के होइस मौत, उहें एक युवक के हालत हे गंभीर। शादी समारोह ले वापस लौटत रहिन तीनों युवक। बाढ़त अपराध के बीच एक्शन म आइस रायपुर पुलिस। एसएसपी प्रशांत अग्रवाल टीम के साथ देर रात सड़क म उतर के करिस ताबड़तोड़ कार्रवाई। 168 बदमाश मन ल भेजिस जेल, गली म दौड़ा के दबोचे गइस चाकूबाज। कोरिया जनकपुर के एक स्कूल यूनिफॉर्म म बने धार्मिक चिन्ह के बवाल म उतरिस बीजेपी। छत्तीसगढ़ सरकार ऊपर लगाइस धर्मांतरण के साजिश के आरोप। बिहार राज्य के पथ मंत्री नितिन नबीन कहिस, सामाजिक संतुलन बिगाड़ के कांग्रेस करना चाहत हे राज। बवाल मचत देख न्यू लाइफ इंग्लिश स्कूल जनकपुर के प्रिंसिपल अउ प्रबंधन ह जारी करिस प्रेस विज्ञप्ति। स्कूल यूनिफॉर्म ले धार्मिक चिन्ह हटाए जाए के करिस घोषणा, जेखर बाद थमिस बवाल। धमतरी के सोदीरभाट पुल कना नेशनल हाईवे म होइस बड़का सड़क हादसा। धान से भरे बेकाबू ट्रक ह ठोकिस कई गाड़ी। हादसा म हाईवा समेत तीन अउ गाड़ी के उड़िस परखच्चा। ट्रक अउ हाईवा चालक बुरा तरह होइस घायल। बेकाबू ट्रक ह मतराई नाका कना भी दूसर गाड़ी ल मारिस टक्कर। हादसा ले हाईवा के दुनों कति गाड़ी फंसे ले लगिस लंबा जाम। यातायात अउ कोतवाली पुलिस के टीम मौका म तैनात। छत्तीसगढ़ प्राइवेट स्कूल एसोसिएशन ह ए दारी सत्र म यूनिफॉर्म के अनिवार्यता ल कर दिए रहिस खत्म, लेकिन एखर बाढ़त बवाल ल देखत संघ के पदाधिकारी मन आदेश लिहिन वापस। एला हिजाब विवाद से जोड़िस भाजपा नेता गौरी शंकर श्रीवास। गलत ठहरात हुए स्कूल संघ अपन आदेश करिस रद्द। नंदनी रोड से सेक्टर के बीच आना जाना करइया मन बर काम के खबर। 17 अउ 18 फरवरी के भिलाई पावर हाउस के ओवरब्रिज ल रखे जाही बंद। पावर हाउस कना निर्माणाधीन ओवरब्रिज म गर्डर लॉन्चिंग के चलत पुलिस प्रशासन लिहिस निर्णय। ये दौरान रूट करे गए डायवर्ट, लोगन अंडरब्रिज के कर सकही इस्तेमाल। खैरागढ़ म रात्रिकालीन क्रिकेट प्रतियोगिता के होइस शुभारंभ। नगर पालिका अध्यक्ष शैलेंद्र वर्मा अउ पुलिस अनुविभागीय अधिकारी दिनेश सिन्हा के उपस्थिति म होइस शुरुआत। ये दौरान कांग्रेस अउ भाजपा के पार्षद घलो रहिन उपस्थित। प्रतियोगिता के शुभारंभ के बाद पत्रकार 11 अउ पुलिस 11 के बीच खेले गइस पहला मैच। प्रतियोगिता म बिलासपुर, भिलाई, रायपुर, दुर्ग अउ राजनांदगांव के खिलाड़ी मन अपन खेल के देखाही जौहर। बलौदाबाजार म न्यू विस्टा सीमेंट कंपनी के खदान के करे जावत हे विस्तारीकरण, जेला लेके जन सुनवाई के कार्यक्रम करे गए रहिस आयोजित, जेखर विधायक प्रमोद शर्मा अउ सैकड़ों कार्यकर्ता जम के करिन विरोध। ये दौरान उखाड़े गइस पंडाल। विधायक प्रमोद शर्मा ला पुलिस करिस गिरफ्तार। कोरबा जिला म फर्जी डॉक्टर के इलाज म लापरवाही के मामला आघू आए के बाद एक अउ झोला छाप डॉक्टर के लापरवाही के मामला आइस आघू। दरअसल लक्ष्मणबंद तालाब क्षेत्र म रहइया व्यक्ति ह अपन लइका के चाल बदले बर पुराना बस्ती के एक प्रैक्टिशनर बीआर साहू द्वारा लगाए गए इंजेक्शन ल जिम्मेदार बतात हुए कलेक्टर से लिखित शिकायत कर कार्रवाई के करिस मांग। मुख्यमंत्री भूपेश बघेल 25 फरवरी के आही बिलासपुर। ये दिन तिफरा फ्लाईओवर ब्रिज, प्लेनेटेरियम, तालाब सौंदर्यीकरण, स्मार्ट सिटी रोड समेत 26 करोड़ रुपया के देही सौगात। जेपी वर्मा कॉलेज मैदान म होही सीएम के मुख्य कार्यक्रम, जिहां सभा ल करही संबोधित। सीएम के आगमन ल लेके जिला प्रशासन तियारी करिस शुरू। अब छत्तीसगढ़ के विश्वविद्यालय मन ऊपर भी चढ़े लगिस सियासी रंग। राजधानी रायपुर म राजभवन के घेराव करे पहुंचिस इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के छात्र अउ प्राध्यापकगण। स्थानीय कुलपति नियुक्त करे के करत हे मांग। सब्बो राजभवन के आघू करिन प्रदर्शन, जेखर बाद सब्बो प्रदर्शनकारी मन ल राजभवन गेट के आघू ले दूर हटाइस पुलिस। जांजगीर के बलौदा थाना क्षेत्र म बुधवार बिहनिया खून से लथपथ मिलिस एक इंजीनियर के लाश। ग्रामीण मन गांव के खेत म देखिन युवक के शव। बताए जावत हे के धारदार हथियार से करे गए हे इंजीनियर के हत्या। सूचना मिले म मौका म पहुंचिस डॉग स्क्वाड अउ पुलिस। बिलासपुर म खाद्य विभाग के टीम बोरवेल के ऑफिस अउ गोदाम म छापामारी कर 25 गैस सिलेंडर करिस जब्त। एमा घरेलू अउ व्यावसायिक सिलेंडर रहिस शामिल। इहां घरेलू सिलेंडर से गैस निकाल के व्यावसायिक सिलेंडर म पलटी करे के चलत रहिस खेल। टेम्पटेशन होटल म खपत रहिस सिलेंडर। खाद्य विभाग के टीम दुकान संचालक के खिलाफ करिस कार्रवाई। बालोद जिला के थाना गुरूर चौकी क्षेत्र अंतर्गत धमतरी कांकेर राष्ट्रीय राजमार्ग स्थित ओनाकोन्हा जंगल म पेड़ म लटके मिलिस प्रेमी जोड़ा के लाश। बता दन, 14 फरवरी से दूनों रहिस लापता। धमतरी निवासी के रूप म करे गए हे दूनों के पहिचान। मामला के जांच म जुटिस गुरूर पुलिस। सीतापुर के देवगढ़ सरनापारा गांव म एक विवाह समारोह म खाना खाए के बाद दर्जनों ग्रामीण उल्टी दस्त के होइन शिकार, जेमन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। उल्टी दस्त से कुल 17 लोगन रहिन प्रभावित, जेमा महिला अउ लइकन के संख्या हे जादा। रायपुर तिल्दा नेवरा अंचल के मड़ही गांव म साहू परिवार कति ले आयोजित होवत संगीतमय श्रीमद् भागवत महापुराण सप्ताह ज्ञान यज्ञ के अंतिम दिन उमड़िस आस्था के जन सैलाब। कथावाचक पंडित रमाकांत दुबे खौनावाला के श्रीमुख ले मंत्रोच्चारण के संग हवन यज्ञ के संग होइस पूर्णाहुति। आहुति देहे बर बड़का संख्या म श्रद्धालु होइन शामिल। बाजा गाजा संग आकर्षक कलश यात्रा के संग भागवत भगवान के निकाले गइस शोभा यात्रा। बिलासपुर म लॉ के स्टूडेंट्स ऑफलाइन परीक्षा के विरोध करत हुए करिन हंगामा। एनएसयूआई के पदाधिकारी अटल बिहारी वाजपेयी यूनिवर्सिटी के घेराव कर जम के करिन नाराबाजी। छात्र नेता कहिन, यूनिवर्सिटी के लेट लतीफी के चलत एक सेमेस्टर पहली से हो गए लेट। कुलपति ल ज्ञापन सौंप के ऑनलाइन परीक्षा के करिन मांग। कुलपति कहिस, छात्र हित म लेहे जाही फैसला। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।